जीवन में केबे भी विपद ने डरतु ना हुए तो आप जीतिपारती ना तो हारी जाई पारती किंतु जदि हारीजे निश्चिंत किसी न कि शिखिबे। हरिओम फ्रेंड्स, ओडिया ऑनलाइन चैनल आपको स्वागत। आज वीडियो में जाना मेष राशि व्यक्ति मान 2026 वर्ष केमी कौन सब परिवर्तन आप जीवन आसो। बर्तमान मेष राशि क्यों सब समस्या चलुअछि 2026 संपूर्ण भविष्यवाणी आप भिडियो जापर। धनर क्षेत्र, कार्यर क्षेत्र, स्वास्थ्य क्षेत्र, परिवार क्षेत्र, छात्र छात्री मान किपर प्रत्येक विषय आम भिडियो चर्चा करवा। सहित यही वर्ष किसी विशेष टिप्स तो आप भिडियो निश्चित रूप शेष पर्यटन देखु। 2025 वर्ष आपण बहुत ही समस्यापूर्ण रही, मानसिक अस्थिरता देता, बहुत चिंता आपको देता। आप निज मन को स्थिर कर रखिपार नुले, छोट छोट कथार असंतुष्ट होते, भविष्य को नहीं किसी न किसी आशंका रोला, जहाँ करुले मन संतुष्ट होते, आप जहाँ चाहूले ताकि अनेक समय आप जहाँ कर ठीक बोली आप निजे ही सन्देह करुले। धन संपत्ति चाप रोला, घर व्यवसाय और स्वास्थ्य अचानक व्यय आप देखी टंका आसिले रही पार नाला, किसी लोकों पाखे धन आपंकर फसिक रही फेरु नाला, आपण पाखक जहाँ भी नुआ कम करुले से किसी न किसी कठिनता देखा जाऊला, प्रमोशन हो नाला, प्रमोशन अटिक रोला, ऑफिस रे सहकर्मी मानकर असहयोग आप देखी, व्यवसाय मन मुताबक लाभ आपको देखा मिलूला, पार्टनर सहित बुझावणार संपूर्ण अभाव, संदेह, तिक्त कथा, अभिमान, परिवार मध्य मतभेद, किसी प्रश्न आपण मन को आसूला कि जो कम अच्छा से कम को बदल कि, जो गृह अच्छा से गृह को बदल कि, व्यवसाय को किसी संप्रसारण करेंगे कि, प्रेम रे आगू को बढ़े कि नहीं, धन कौन स्थान में इन्वेस्ट करेंगे ना, यही प्रश्न आपन को किसी न किसी चिंतार पकड़ा। आगू को आपंकर जीवन में कौन हो, आपंकर जीवन में केवे स्थिरता आसो, बर्तमान जहाँ परिस्थिति चली केबे आपंकर भल समय आसो, यही सब चिंता को नहीं आप 2025 को काटि, तो ये से सब चिंता को निज दूरे नियंतु। आगू को आसूचे 2026 वर्ष नूतन आलोक आपंकर जीवन आसो, अनेक सुख समृद्धि आपंकर जीवन आसो, अनेक क्षेत्र आपको लाभ देखा मिले, क्यों क्यों क्षेत्र में कौन सब लाभ देखा मिले आसतु। ये भिडियो को शेष पर्यटन देखो, निश्चिंत आप जानीपारे और से अनुसार आप जीवन आज ही आप जीवन को परिवर्तन करने आरंभ कर दिंतु। तो आप अनुरोध के भिडियो को शेष पर्यटन अवश्य देखो, भिडियो को लाइक निश्चिंत करूँ। जिते चेष्टा करते प्रयास कम कौन ना कौन कारण आप अटकी जाऊँगी, टंका आसूची किंतु व्यय अधिक जो पाखे रहूना, शरीर में एनर्जी कम रोचे, कम करने को मन लगुना, भावुंट गोटे हूँ आ गोटे किंतु चिंता करूँ ना। 2026 आपण को यह अंधार आलोक को नहीं जीव। देखो विशेषकर जानुरी ठार आरंभ कर मार्च 2026 पर्यंत आपण आपंकर जीवन में किसी नुआ आरंभ करेंगे। अटकी रही काम आपंकर आरंभ हो, कार्य प्रगति घट, मानसिक स्थिरता रही। 3 मास आपण जदि किसी योजना करुँच जीवन को परिवर्तन करने लगे, किसी उन्नति करने, बिजनेस हो, चाकरी क्षेत्र हो, स्थान हो, प्रत्येक क्षेत्र जदि आप किसी परिवर्तन कर 3 मासरे देखिए आपको से निश्चित रूपे सफलता निश्चित देखा मिले। सहित एप्रिल 2026 रु जून 2026 पर्यंत धनजनित कार्य जो भी क्षेत्र में आपंकर किसी अर्थ लगुच, अर्थ को नहीं कौन व्यापार जब आप अर्थ दिआनिया हो कौन अर्थ को नहीं जदि किसी डील कर तो यही मास जहाँकि एप्रिल जून पर्यंत आपड़ किसी निष्पत्ति नियंतु, अधिक अधिक आप लाभवान हे, व्यवसाय अधिक अधिक लाभ यही समय मध्य देखा मिले। 2026 एप्रिल और जून यही 3 मास, एप्रिल मई जून यही 3 मास विशेषकर व्यवसाय क्षेत्र में आप अधिक लाभवान हे, टंका आप जमा करें, आपंकर आर्थिक स्थिति स्वच्छल हो, आपंकर खर्च कमिबो, आपण किसी सेविंग करेंगे, आर्थिक चाप आपंकर कमिबो, किसी नुआ डील हो पारे, व्यवसाय अधिक अधिक लाभ यही समय आपको देखा मिले। सहित जहाँ भी आप पूर्व किसी चेष्टा कर प्रयास कर किसी फल आपको मिलू ना, किंतु एवं आपको 2026 एप्रिल जून मास मध्य देखिए आप जहाँ भी किसी परिश्रम कर पूर्ण रिजल्ट देखा मिले। सहित जुलाई रु सेप्टेम्बर 2026 पर्यंत प्रेमर क्षेत्र एवं परिवार क्षेत्र यही वर्ष 2026 वर्ष यही 3 मास आपण सबुठ भल समय रही, निकटता बढ़, प्रेम जीवन वैवाहिक बंधन बांधि हुई आप पारती, सहित बहार जोग बन, जो मान बहार किसी विलंब हो, बहार किसी समस्या आसुची तो देखिए यही समय मध्य जुलाई रु सेप्टेम्बर मध्य आपण जीवन में बहार जोग बन, जहाँकि आपंकर बह को नहीं जहाँ भी आपंकर जातक समस्या रोचे सब दूर हो। सहित परिवार मध्य जदि किसी समस्या, किसी तनातनी, किसी कटुता रोहुला, परिवार मध्य किसी आपंकर क्या मध्य किसी ना किसी
ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ରହୁଥିଲା ଦେଖିବେ ଜୁଲାଇରୁ ସେପ୍ଟେମ୍ବର 2026 ମଧ୍ୟରେ ପରିବାର ମଧ୍ୟରେ ଖୁସି ଆସିଯିବ। ପ୍ରତ୍ୟେକଟି ସମ୍ପର୍କ ଆପଣଙ୍କର ମଜବୁତ ହେବ, ମଜବୁତ ବନ୍ଧନରେ ଆପଣ ବାନ୍ଧି ହେବେ, ଭଲ ପାଇବାର ବୃଦ୍ଧି ହେବ। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ଯାହା ବି କିଛି ମନମାଳିନ୍ୟ ରହିଅଛି ତାହା ସବୁ ଦୂର ହେବ। ତା ସହିତ ପୁରୁଣା ଦୂରତା ଯଦି କିଛି ଆପଣଙ୍କର ରହିଥିଲା, କାହା ସହିତ ସମ୍ପର୍କ କଟିଯାଇଥିଲା, କେହି ଆପଣଙ୍କଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଇଥିଲେ, ଆପଣଙ୍କର କୌଣସି ନିକଟ ପ୍ରିୟଜନ ବ୍ୟକ୍ତି ଆପଣଙ୍କଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଇଥିଲେ, ଦେଖିବେ ଜୁଲାଇରୁ ସେପ୍ଟେମ୍ବର 2026 ମଧ୍ୟରେ ପୁରୁଣା ଦୂରତା ସବୁ ଦୂର ହେବ। ଆପଣ ସେମାନଙ୍କ ସହିତ ମିଶିପାରିବେ, ସେମାନଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ପୁଣି ଆପଣଙ୍କର ଯୋଡ଼ି ହୋଇପାରେ। ତା ସହିତ ଅକ୍ଟୋବର 2026 ଠାରୁ ଡିସେମ୍ବର 2026 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବର୍ଷର ସବୁଠାରୁ ଶକ୍ତିଶାଳୀ ସମୟ ରହିବ। ସମୟ ମଧ୍ୟରେ ଆପଣ ବହୁତରୁ ବହୁତ ଅଧିକ ଉନ୍ନତି କରିପାରିବେ। ଯାହା ବି ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ବି କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ୟା ଚାଲୁଅଛି, ଯେକୌଣସି ଗ୍ରହଜନିତ ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କର ଚାଲୁଅଛି, ଦେଖିବେ ଏହି ସମୟ ମଧ୍ୟରେ ବିଶେଷ କରି ଜବ୍ର କ୍ଷେତ୍ରଟି ଆପଣଙ୍କର ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପେ କିଛି ନା କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ। ନିଶ୍ଚିନ୍ତ ଆପଣଙ୍କର ଦରମା ବଢ଼ିପାରେ, ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରମୋସନ୍ ମିଳିପାରେ, ନିଶ୍ଚିନ୍ତ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ନା କିଛି ତା ଦେହରେ ଶୁଭ ରେଜଲ୍ଟ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ, କିମ୍ବା ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ସ୍ଥାନରୁ ଅଫର୍ ମିଳିପାରେ, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କର ଚାକିରି ଆପଣ ପରିବର୍ତ୍ତନ ମଧ୍ୟ କରିପାରନ୍ତି। ଏହା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। କିନ୍ତୁ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ, ଯଦି ଆପଣ ଅକ୍ଟୋବରରୁ ଡିସେମ୍ବର ମଧ୍ୟରେ କୌଣସି ଆପଣଙ୍କର ପରିବର୍ତ୍ତନ ଆସୁଅଛି ଚାକିରିର କ୍ଷେତ୍ରରେ, ନିଶ୍ଚିନ୍ତ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ହିଁ ଲାଭ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ତା ସହିତ ବିଦେଶକୁ ନେଇ ଯଦି ଆପଣ କିଛି କରୁଛନ୍ତି, ବିଦେଶକୁ ନେଇ ଯାହା ବି ଆପଣ କରୁଛନ୍ତି ସେଥିରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଲାଭ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ତା ସହିତ ଘର ଯଦି ଆପଣ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଘର କିଛି କିଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କିମ୍ବା ଜମି କିଛି କିଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କୌଣସି ସ୍ଥାନରେ ଇନଭେଷ୍ଟ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ସେୟାର ମାର୍କେଟରେ ପଇସା ଲଗାଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଯାନବାହନ କ୍ରୟ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତ ଏହି ମାସ ଯାହାକି ଅକ୍ଟୋବର, ନଭେମ୍ବର ଏବଂ ଡିସେମ୍ବର, ଏହି ତିନୋଟି ମାସ ଆପଣଙ୍କୁ 2026ର ଏହି ତିନୋଟି ମାସ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ହିଁ ଲାଭ ପ୍ରଦାନ କରିବ। ବର୍ଷର ଶେଷ ତିନୋଟି ମାସ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ହିଁ ଖୁସି ପ୍ରଦାନ କରି ବର୍ଷଟି ବିଦାୟ ନେବ। ଜୀବନରେ କିଛି ବଡ଼ ସଫଳତା ମଧ୍ୟ ଏହି ତିନୋଟି ମାସ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ତ ଏହି 2026ର ବର୍ଷଟି ମେଷରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ହିଁ ଭଲ ରହୁଅଛି। ପ୍ରଥମରୁ ଯେତୋଟି ମାସ ରହୁଅଛି ଆପଣ ଲାଗି ରୁହନ୍ତୁ, କର୍ମରେ ଲାଗି ରୁହନ୍ତୁ, କାରଣ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ କର୍ମର ପୂର୍ଣ୍ଣ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଆପଣ ଯାହା ବି କରିବେ ତାହାର ପୂର୍ଣ୍ଣ ଫଳ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଜୀବନରେ ଲାଭ ହିଁ ଲାଭ ଆପଣ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। କିଛି ବଡ଼ ସଫଳତା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଆସିବ, ଯାହା ଆପଣ ଆଶା ବି କରିନଥିବେ। ଏପରି କିଛି ସମୟ ଆପଣଙ୍କର ଆଗକୁ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାର ଅଛି। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏହି ସମୟରେ ଭାଗ୍ୟର ପୂର୍ଣ୍ଣ ସପୋର୍ଟ ରହିବ। ଆପଣ ଯାହା କରିବେ ଭାଗ୍ୟର ସପୋର୍ଟ କାରଣରୁ ସେଥିରେ ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ହିଁ ଲାଭ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଅତ୍ୟଧିକ ଆପଣ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ ଏହି ତିନୋଟି ମାସରେ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ 2026ରେ ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ର, ବ୍ୟବସାୟର କ୍ଷେତ୍ର କିପରି ରହିବ ଦେଖନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କୁ ଏହି 2026ରେ ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି କ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରମୋସନ୍ ମିଳିପାରେ, ନୂଆ ଦାୟିତ୍ୱ କିଛି ଆପଣ ନେଇପାରନ୍ତି, ତାହା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଲାଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ବ୍ୟବସାୟରେ ଆପଣ ବିସ୍ତାର କରିପାରିବେ। ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ଯଦି ଅଛନ୍ତି, ଦେଖିବେ ସେଥିରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପେ ଉନ୍ନତି ଆସିବ। କିଛି ନା କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ଆପଣ କରିବେ ଏବଂ ସେହି ପରିବର୍ତ୍ତନ ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ପ୍ରଦାନ କରିବ। ସରକାରୀ କାମରୁ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ସୁଯୋଗ ମିଳିବ। ସରକାର ତରଫରୁ ମଧ୍ୟ ଏହି 2026ରେ ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ହିଁ ଲାଭ ମିଳିବ। ବିଶେଷ କରି ଯେଉଁମାନେ ସରକାରୀ ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ କିଛି ଚାକିରି କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଆପଣଙ୍କର ଏହି ସ୍ୱପ୍ନ ଆପଣଙ୍କର ପୂରଣ ହେବ। ମେଷରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ସରକାରୀ ଚାକିରିରେ ମଧ୍ୟ ଏହି ବର୍ଷ ଯୋଗ ବନୁଅଛି। ଯଦି ଆପଣ କୌଣସି ସରକାରୀ ଟେଣ୍ଡର ନେଇଛନ୍ତି, ସେଥିରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଲାଭ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ପ୍ରତ୍ୟେକଟି ସରକାରୀ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ଏହି ବର୍ଷ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଲାଭ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଏହି ବର୍ଷ ଏପରି କିଛି ରହୁଅଛି କି ଆପଣଙ୍କର ସଞ୍ଚୟ ବଢ଼ିବ। ଦେଖନ୍ତୁ 2025ରେ ଆପଣ ବହୁତ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଭୋଗିଥିଲେ, ବହୁତ ହିଁ ଯାହା ଆୟ କରିଥିଲେ କିଛି ବି ସଞ୍ଚୟ କରିପାରିଲେ ନାହିଁ। ଅଯଥା ବ୍ୟୟ ହୋଇଗଲା, କେଉଁ ଗୋଟେ ପଇସା ଗଲା ଆପଣ ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି। ଯାହା ଆସୁଛି ତାଠାରୁ ଅଧିକ ଖର୍ଚ୍ଚ ହେଲା ଭଳି ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ଏବଂ ସଦାସର୍ବଦା ଅର୍ଥର ଅଭାବ ରହୁଥିଲା। କିନ୍ତୁ ଏବେ ଆପଣଙ୍କର ସଞ୍ଚୟ ବଢ଼ିବ, ନୂଆ ଆୟର ସ୍ରୋତ ଖୋଲିବ, ଧନଲାଭର ପୂର୍ଣ୍ଣ ଯୋଗ ବନିବ, ପୁରୁଣା ଋଣ ସବୁ ଆପଣଙ୍କର ଶେଷ ହେବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ହିଁ ମଜବୁତ ରହୁଅଛି। ତ ଏହି ବର୍ଷଟିକୁ ଆପଣ ଭୁଲି ପାରିବେ ନାହିଁ। ଯେକୌଣସି କର୍ମରେ ଲାଗୁଛନ୍ତି ଭଲ ଭାବରେ ମନ ଦେଇ ଲାଗନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଧନର କ୍ଷେତ୍ରଟି ବହୁତ ହିଁ ମଜବୁତ ଅଛି। ଆପଣ ଯାହା ଚାହିଁବେ ତାହା କରିପାରିବେ। ଜୀବନରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପେ ସଫଳତା, ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପେ ସମୃଦ୍ଧି ଆପଣ ଏହି ବର୍ଷ ପାଇପାରିବେ। ତା ସହିତ ଯଦି ଆମେ ପ୍ରେମ ଓ ବିବାହ ବିଷୟରେ ଜାଣିବା, ତ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ଦୃଢ଼ ହେବ, ମଜବୁତପଣ ଆସିବ। ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପେ ଦୁହେଁ ଦୁହିଁଙ୍କୁ ଅଧିକ ବୁଝିପାରିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ବୈବାହିକ ବନ୍ଧନରେ ମଧ୍ୟ ବାନ୍ଧି ହୋଇପାରେ। ତା ସହିତ ଯେଉଁମାନେ ସିଙ୍ଗିଲ ଅଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଏକ ସୁନ୍ଦର ପ୍ରେମ ସୁଯୋଗ ଆସିପାରେ। ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ସମୟ ବହୁତ ହିଁ ଭଲ ରହୁଛି। ଯେ ଆପଣଙ୍କୁ ବୁଝିପାରୁଥିବେ, ଯେ ଆପଣଙ୍କ ମନକୁ ପଢ଼ିପାରୁଥିବେ, ଆପଣଙ୍କ ଅନୁସାରେ ଚାଲିପାରୁଥିବେ, ଏପରି କିଛି ଜୀବନସାଥୀ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିପାରନ୍ତି। ତା ସହିତ ଯେଉଁମାନଙ୍କର କିଛି ପୁରୁଣା ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ଯାହାକି କଟିଯାଇଥିଲା, ଦୂରତା ବଢ଼ିଯାଇଥିଲା କିମ୍ବା ସମ୍ପର୍କ କଟିଯାଇଥିଲା, ପୁଣି ସେହି ପୁରୁଣା ସମ୍ପର୍କ ଆପଣଙ୍କ ଫେରିପାରେ। ସେ ଆପଣଙ୍କ ମନର କଥାକୁ ବୁଝିପାରନ୍ତି, ଆପଣଙ୍କର ସାଥୀ ଆପଣଙ୍କୁ ବୁଝିପାରିବେ ଏବଂ ପୁରୁଣା ସମ୍ପର୍କ ମଧ୍ୟ ଫେରିଆସିବାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଯୋଗ ଏହି ବର୍ଷ ଆପଣଙ୍କର ବନୁଅଛି। ଯେଉଁ ବି ବ୍ୟକ୍ତି
मेष राशि व्यक्ति यह 2024 वर्ष विवाह बंधन बांधी होती विवाह कर देखु आपणकर जीवन निश्चिंत रूपे सुखमय हो आपण जीवन में निश्चिंत रूपे सुख शांति जीवन काटे आपण वैवाहिक जीवन बहुत ही भल सुजोग आसुच्छी 2026 आप जदि करने चाहते मन खुशी बह करूँ किसी भी चिंता नियंतु नहीं आपण वैवाहिक जीवन निश्चिंत रूपे सुखमय सब्यस्त हो ता सहित परिवार में जहाँ भी किसी आपंकर दुख रही है जहाँ भी किसी कथा कटाकटी मन में किसी अशांति परिवार मध्य जहाँ भी किसी पिता माता मध्य भाई भौणी मध्य जहाँ भी किसी जेकोसी संपर्क मध्य परिवार मध्य किसी भी वाद विवाद किसी भी जहाँ चली सब दूर हो परिवार में खुशीर माहौल आसीज खुशीर परिवेश आपको आसीज घर वृद्ध मानकर आशीर्वाद आपको प्राप्त हो पिता माता आशीर्वाद आपको प्राप्त हो घरे किसी आप नुआ काम आरंभ करिपारंती किछि नुआ परिवर्तन घरे करिपारंती घर को सजाइबा पई घरे किछि नुआ डिजाइन करिपारंती तो परिवार क्षेत्र में आपण एही वर्ष बहुत ही भल रहुछि स्वास्थ्य क्षेत्र में भल रहिबो एनर्जी आपनकर बढ़िबो प्रत्येक कार्य मन लगिबो अलसु आपण रहिबो नाही स्वास्थ्य आपनकर सुधरिबो जहाँ भी स्वास्थ्य जनित समस्या किछि रहितला ता सब सुधरिजिबो मानसिक टेंशन जहाँ भी आपनकर रहितला ता सब दूर हेबो तो एही केतोटी कथा आपण विशेष रूपे मन रखंतु कि आप 2026 आपण जहाँ कि विशेष टिप्स प्रथम कहुई आम कहूँ कि तो प्रथम जनवरी रु मार्च पर्यंत जनवरी फेब्रुआरी मार्च आप जदि कौन नुआ योजना आरंभ करुँच किसी नुआ परिवर्तन आप जीवन कर कार्य क्षेत्र कर चाकरी क्षेत्र कर कारण जनवरी ठूँ मार्च मध्य आप प्रत्येक योजन सफलता अर्जन करेंगे तो आप विशेषकर मन रखु कि फेब्रुआरी मास और अगस्ट मास 2026 यही दुईट मास को आप सदासर्वदा सतर्क रे प्रत्येक क्षेत्र में आप सतर्क रे आप जानवाहन चलता समय सतर्क रे खर्च प्रति निजर खर्च प्रति सतर्क रे स्वास्थ्य को नहीं जगी रखी रे प्रत्येक क्षेत्र में क्या कौन कहते क्या कौन न कहते सतर्क रे कारण यही दुईट मास आप वर्षर जहाँकि बहुत ही संघर्षपूर्ण रहिबो प्रत्येक क्षेत्र आपको सावधान और सतर्क रहा पड़ो बाकी प्रत्येक मास आपण अत्यंत खुशी खुशी प्रदान कर अनेक क्षेत्र आपको सफलता प्रदान कर सहित तृतीय कथा जहाँकि तृतीय टिप्स आपण यही वर्षटी आप परिवार को समय दिंतु समस्त सहित मिशंतु कहीं जदि आप सहित आगुआ कथा होना आपण आगुआ कथा हुंतु देखिए संपर्क सुधरीज और आप जीवन में खुशी आसीज आ विशेषकर मन रखु स्वास्थ्य आप प्रत्येक नियमित आप ध्यान अभ्यास करूँ योग प्राणायाम किसी करूँ ना तो जिम जॉइन करूँ जहाँ भी करूँ ना कहीं किसी न किसी स्वास्थ्य अवश्य समय बाहर करूँ स्वास्थ्य ठीक रहिले आपण खुशी अनुभव करेंगे एनर्जी भल रही प्रत्येक काम मन लगे आप जीवन में सफलता लाभ करेंगे ता सहित आपण विशेषकर जुलाई और सेप्टेम्बर मास 2026 जुलाई मास और सेप्टेम्बर मास जदि आप यही मास दुईटी आपंकर प्रेम संपर्क बहुत ही भल रहुच्छी जदि आप प्रपोज करार अच्छी जदि कौन नुआ प्रेम जीवन क्षेत्र में आगेबार अच्छी तो जुलाई और सेप्टेम्बर मास आप बहुत ही भल रहिबो नुआ लव कपल मानक यही दुईटी मास निश्चिंत सफलता प्रदान कर आपको यही कथाटी को मन रखु तो छात्र छात्री मानक यही वर्षटी आपण किसी न किसी सफलता नहीं कर आसूँ आपंकर मनोबल बढ़ो आपंकर परिश्रम आपको पूर्ण फल प्राप्त हो मानसिक स्थिरता आपको रहिबो 2026 आरंभ में मार्च पर्यंत किसी ध्यानभंग बढ़ी पारे मोबाइल सोशल मीडिया और सांग सहित अधिक समय काटिबा समयटू आपको कमजोर कर तो यही सब कथा प्रति आप ध्यान दिंतु मई 2026 पर बुद्धि और चिंतन शक्ति आपको तीव्र हो प्रत्येकटी अपूर्ण कार्य आपंकर पूर्ण हो दुर्बल विषय सब सहजरे आप सफलता लाभ करेंगे ता सहित कौन दुईटी क्षेत्र आपको नूतन प्रगति आप जीवन आसो जो मैंने एसएससी रेलवे बैंकिंग यूपीएससी ओपीएससी और विभिन्न टेक्निकल परीक्षा भाग नौकरी से यही 2026 भल रिजल्ट देखा मिल सेप्टेम्बर ठार नवेम्बर पर्यंत आपण सर्वोत्तम सुजोग किसी आसपे ता सहित जो मैंने ड्रॉइंग क्षेत्र में अच्छा फोटोग्राफी क्षेत्र में अच्छा एनिमेशन क्षेत्र में अच्छा डिजिटल कंटेंट अच्छा ता सहित संगीत नृत्य क्षेत्र अच्छा एसबू 2026 आप बहुत ही भल उत्साह और आपंकर समाज में मान सम्मान और ख्याति बढ़ तो प्रत्येक क्षेत्र में मेषराशि व्यक्ति मानी 2026 एपरी किसी समय आणिक आसूँ जहाँकि आपको जीवन में किसी न किसी सुख समृद्धि किसी न किसी लाभ ही लाभ आपको देकर जीव तो ये जानवे मेषराशि व्यक्ति मानी 2026 आप कौन उपाय कौन प्रतिकार करेंगे जहाँकि आप भाग्य को आहरी चमकाइब विशेषकर आप मन रखु यही 2026 आप मंगल ग्रह को शक्तिशाली करने और शांत करने किसी उपाय करने निहाती आवश्यक तो आप 2026 प्रति मंगलवार दिन कौन लाल रंगर फूल नहीं हनुमान जी को अर्पण करूँ और हनुमान चालीसार पाठ करूँ ता सहित मंगलवार दिन गोटे लाल फल हनुमान जी को अर्पण करूँ ता सहित प्रत्येक दिन आप सूर्य को जल अर्पण करूँ जदि आप 2026 आप आर्थिक समस्या को सुधार चाहते से किसी उन्नति आने चाहते तो प्रति शुक्रवार दिन 7टी गुड़ और चना गाई को खाइबा दिंतु एवं आपणकर पर्स किंबा आपणकर धन रखा स्थान में गोटे तंबार कॉइनटीए
ଦେଖନ୍ତୁ ତମ୍ବାର କଏନ୍ ଯେଉଁଠି ମିଳୁଥିବ ପୂଜା ସାମଗ୍ରୀ ଦୋକାନ ମଧ୍ୟ ଆପଣ ଆଣିପାରିବେ କିମ୍ବା ତମ୍ବା ପିତ୍ତଳ ଦୋକାନରୁ ମଧ୍ୟ ଆଣିପାରିବେ। ତମ୍ବାର କଏନ୍ ଗୋଟିଏ ଆପଣଙ୍କର ମନି ପର୍ସରେ ରଖନ୍ତୁ କିମ୍ବା ଧନ ରଖିବା ସ୍ଥାନରେ ରଖନ୍ତୁ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ରବିବାର ଦିନ କୌଣସି ନା କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ କିଛି ନା କିଛି ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ କରନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ଶୁଭ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖିପାରିବେ। ଆପଣଙ୍କର ମନୋବଳ ବଢ଼ିବ, କାମରେ ଯାହା ବି କିଛି ବାଧା ଆସୁଛି ତାହା ସବୁ ହଟିବ, ଜୀବନରୁ ଭୟ ଓ ଚିନ୍ତା କମିବ। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ 2026 ପାଇଁ ଯଦି ଶୁଭ ରତ୍ନ ରହିବ, ମେଷରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ମୁଙ୍ଗା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଯଦି ଆପଣ ଏହି ବର୍ଷରେ ମୁଙ୍ଗା ରତ୍ନ ଧାରଣ କରୁଛନ୍ତି, ମୋଦି ଆକାରରେ ଧାରଣ କରୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଆପଣ ଅନେକ ସୁଖ ସମୃଦ୍ଧି ପ୍ରାପ୍ତ କରିପାରିବେ। ତ ଆପଣଙ୍କୁ ଏ ଭିଡ଼ିଓଟି କିପରି ଲାଗିଲା ମେଷରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଛି ତ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ହନୁମାନ ଅବଶ୍ୟ ଲେଖନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ। ଆପଣ ଆଉ କ'ଣ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହା ମଧ୍ୟ ଆମକୁ କମେଣ୍ଟ କରି କୁହନ୍ତୁ ଏବଂ ଯେଉଁମାନେ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ସହିତ ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍ ପ୍ରେସ୍ କରନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ଆମେ ଯେଉଁ ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ଼ କରିବୁ ତାହା ଆପଣ ସର୍ବପ୍ରଥମେ ପାଇପାରିବେ। ଧନ୍ୟବାଦ।